करमा सरहुल अगर नम्है बंद मनो कालो होले धरती नू आदिवासीर अस्तित्व खतम मनो कालो। करम ही बहुत लंबा कहानी रई। भगवानस नमन सृष्टि नंदस आ स्थान दिम हूँ बलदर, बहुत आलर बअनर कि सिरासिता नम्है जन्म स्थान हके, लेकिन नम्है जन्म स्थान सिरासिता नाले मल्ली। इदी कहानी जो भाग खंडना रआ रखना रे, पहले तो पूर्वज आलर अख़आ लियर, एंगा उक्का लगकन आंगे अख़दन हूँ, बहुत लंबा चौड़ा रई। सतयुग ती पहले धरती पृथ्वी बंचा उल्टा कत्था हके। एड़पा ता पुरखरिन याद नंदर, आयो बाबारिन याद नंदर, आयो बाबारिन याद नंदर, महादेव पार्वती नम्है पुरखर हन्ना। एन्ने नशा जो है, नशा आलारिन बिगड़ा चाला लगी, नशा नाम जो ननालदत ना, अनावश्यक जो नशा जो ननालदत, इतना नम्है समाज दिम बिगड़ा लगी। और इन्ना नम्है ख़द्द ख़र्रा नन्नर गुसन काला ना, नाम रोका पोल्लालदत, क्योंकि नम्है नू ताकत मल्ला, इसलिए ताकत मल्ला कि नम्है नू एकता मलकी। इन्ना हर समाज नू नम्है जीता अड़सा कालनर, बड़ा अफसोस लग्गी। भाई कि करमा काहे मनाते हैं, तो उसको एन्देरगे ओन्दत, और नाम ई नाच खेल एन्देरगे मनदत, इदी बारे में थोड़ा सा बआ बेद्दन। तो सबसे पहले नारा लगाबआ के, धरती माता की, धरती माता की, करम देवता की, करम देवता की, सरना माता की, सरना माता की। तो इन्ना राजपुर क्षेत्र नू, स्थान का नाम है? कुठानपारा, इन्ना करम ही महोत्सव मनाबआ लगदत। खुशी ही उल्ला हके, एन्देरगे करमा मनाबअदत, और एन्देरगे नाम डंडी पाड़दत, धर्म नम्है आदिवासी ही रीति रिवाज, एन्ने कोहा नम्है करम उल्ला, मने इन्ना राजपुर क्षेत्र में ढेरे तुस्को गुट्ठी रई, केंद्र से इन्ना करम रई, पद्दा पद्दा नंग आलर मल जुटरर। तो कोई बात मला, मल बरतर जी, कोई दिक्कत मल्ला, लेकिन निमा करम उत्सव हके, पूजा पाठ मंजा केरा, अक्कु खेल नाच इसन मना लग्गी। करम नम्है बहुत बड़ा त्योहार हके। यदि नम्है करम दे, करमा सरहुल अगर नम्है बंद मनो कालो होले धरती नू आदिवासीर अस्तित्व खतम मनो कालो, फिर तो आदिवासीर गिनती नू बरआ अम्मा बरओ। करम ही बहुत लंबा कहानी रई, इदी तेंगना सकुन संभव मल्ला। शॉर्टकट में तेंगादन कि करम एन्देरगे मनदत रई। ई जो करम अभी मनालदत ईद नम्है बूढ़ा करम हके, असली नम्है करम हके एकादशी करम। एन्देरगे ई दसई करम मननर इदी बारे नू ओर्मर बलदर हुई। तो ई धरती नू मनवार जो जनम होचर, तो अदिन हूँ एसन नम्है पैदा मंजा, अदिन हूँ नीम बल्लालदर बहुत आलर कि नम्है जनम करम एसन मंजा। एका जगह नम्है भगवानस नम्है सृष्टि नंदस आ स्थान दिम हूँ बलदर, बहुत आलर बअनर कि सिरासिता नम्है जन्म स्थान हके, लेकिन नम्है जन्म स्थान सिरासिता नाले मल्ली। नम्है जन्म स्थान जो हवे धौलागिरी पर्वत नू नम्है सृष्टि मंजा। इदी कहानी जो भाग खंडना रआ रखना रे, पहले तो पूर्वज आलर अख़आ लियर, एंगा उक्का लगकन आंगे अख़दन हूँ, बहुत लंबा चौड़ा रई। अदी शॉर्टकट नू तेंगालदन एन। धौलागिरी पर्वत नू धर्मेस 12 बछरे, 13 बछरे मनवा ख़द्दारिन एकासे गढ़ना नू, कुन्दताना नू, कमना नू समय लग्गिया। सतयुग ती पहले धरती पृथ्वी बंचा उल्टा कत्था हके। तीन करम मंजकिया, जिरी हिरी ढोढ़ा ही मझी टिकरा नू, ख़ज्ज गही संचा कमचस। और आस गे समय लग्गिया कि नेवरिन पकाबओन का कच्चा नू जिया डालोन का एकासे ननोन बाकी सोच नू आस गे 12 बछरे, 13 बछरे लग्गिया केरा। समय बहुत लग्गिया। से समय हंसा राजा पंखा घोड़ो बरआ की आरिन तिरखा चालिया। फिर संचा बिगड़ारा काला लिया, फिर कमआ लियस। तब सोचस कि इदिन बचाना बड़ा दिक्कत रई, तब दू ठो अल्लन सृष्टि नंजस। लीली भूली, निमन का लीली भूली दू ठो अल्लन पैदा नंजस। त आदिम जो है नम्है संचन बछाबाचा। और असानिम आसी सोच विचार उठिया कि अब एन मनवारिन एकाम बेसे केरकी जिया डालदन तो एकासे बीड़ी अस्ता ख़ज्ज ही संचा बंचा, बीड़ी बबसी प्रकाश की नम्है शरीर खइया। एकर बाद में जब तैयार मंजा तो ताका अम्मा नती चंडल तस की मानव खड़ा नंजस। असन दू ठो भैया बहिनरिन सृष्टि नंजस, दू ठो भैया बहिनरिन। केवल दू ठो भैया बहिन, अब ओर्मा मनवारिन सृष्टि मला नंजका। जब धरती पृथ्वी नू मानव निंदियर केरर, शॉर्टकट नू तेंगालदन, निंदियर केरर होले, आस फिर परलय नंजस, आलर बहुत कुछ नहीं लिखा, बाइबल नू तो एन्दरा एन्दरा नू तेंगना ऐसा हुआ, ऐसा हुआ, ऐसा, लेकिन नम्है नू एकदम मौखिक रई। चिच्च चेंप पनपैया जब आलर गे जागे डमल खखरा लखन चिच्च पनपैता ससुर दू ठो भैया बहिन रई, एरा सिरा सीता नाले में, सिरा सीता नम्है बछरका अड्डा हके, बछा बछा आय अड्डा हके, सृष्टि अड्डा मल्ली। एन झारखंड कादन, झारखंड तरफ बअनर कि सृष्टि स्थल, सृष्टि स्थल मल्ली। सृष्टि स्थल का नम्है धौलागिरी पर्वत हवे, बछा बछा अड्डा नमन दू ठो भैया बहिन रई उइया, पार्वती आयो, महादेव बाबस। आ ककड़ो ही लाता, गमला ही खैर नू उइया रअर। और असन दू ठो भैया बहिन जब बदियर केरर से एखन आर ही संबंध एकासे मंजा जे लंबा चौड़ा रई। जब असन रआ लेरर, परता नू भटकारर केरर, उन्दुल कुद्दने कुद्दने चइल केरर। तो पार्वती आयो बात बीड़ी पुत्ताल रखन बाचा, महादेव, इन्ना गा खद्दर उद्योग मनवा खद्दरे खद्दर चइल केरर, मले साल काला बेद्दा उन्दरा। तब अस सोना ही तक डंडा कहिड़ी बअनर अदिन, धरतस की चइल केरर, अखा खो परता नू बेद्दा गे। तो परता नू बेद्दा ले असन पता मला, राड़ो राक्षस आरिन मोखा गे कोड़ा ला आले, अक्कुन मोखोन, घड़िक मोखोन, अक्कुन मोखोन, घड़िक मोखोन नना ले। तब ईरिया करम मन्न, एरा करम में एकासे नमन सेवा नना ले, इदी समझार के, जनम हूँ मन जनम है करम किया, और बछा बछा हूँ करम नमन, तीन ठो करम जो है आरिन घेरता चिच्चा। और अब भितरी, आ भितरी खद्दर तीनों करम ही भितरी रहचा रहा। महादेव अखा खो परता नू केरस बेद्दियस, एसन हूँ पता मा चलरा। तब जब शाम मना हेलरा तो बरआ हेलरस ख़ने जो है आवाज बरचा। आवाज जब बरचा तो आस बाचस के एकादर आवाज बरआ ली। तो जात्रम आवाजरम काला दखना तीनों करम मन अपन अपन जगह नू चइल केरा। और खद्दर बोंग बोंग उरखर से ख़ने मा जो ओरोतिन घुरची नंजस और कोरांग अंग नम्है आलर जो है घोड़ो हूँ नन्नर और पाकनर हूँ। ओरोतिन घोड़ा नंजस, ओरोतिन पोटकिया सुरुंदस बरचस। तब पार्वती आस के बढ़िया दाली मुंडे मखा के खर्चा की चिच्चा। इदिन जो है कहानी तेंगना रहनी जो भाग खंडना रबड़ा। तब असन नमन एरा एकासे नम्है खद्द खर्रा, नम्है पुरखर रआ लगियर। और जब अबड़ा भी वंश बढ़रा केरा, होले महादेव बाबस एकासे खेती बारी नना गे सिखाबाचस, तिंगियस, इसन, इसन बेवड़ा चोपा, इसन गुरलू ताका, इसन गोड्डा ताका, इसन कोहड़ा इदा, इसन खुरचा इदा, एन्ने तेंगा लियस। और जब तेंगने केरस बाचस कि जब तियार मनो कालो होले, एंगन याद ननके, नीम नया दानन एंग्है नामे ती नीम चढ़ावा ननके, अभी नम तुसको गुट्ठिन चढ़ावा नन्दत, पुना दाना गुरलू ही नरदत, खेसी नरदत, तुसको बअदत अदिन, तुसको पुना तुसको। तो चढ़ावा ननके एंगन नामे ननके, हर आलर महादेव पार्वतीन याद नन्दर, एड़पा ता पुरखरिन याद नन्दर, आयो बाबारिन याद नन्दर, आयो बाबारिन याद नन्दर, नम्है महादेव पार्वती नम्है पुरखर हन्नर। नम्है सिरजात का आयो बाबारिन याद नन्दत जो चइल केरर। आर ही तिंका डहरे, आरिन याद नन्दत नाम। तो ईद नम्है जो है, नम्है लंबा चौड़ा कहानी रई तो आगे ना चल के एन भाई, ई खेल ना जैसे करम गुट्ठी एन्देरगे गड़दत इदी बारे नू तेंगालदन कि भाई, महादेव सिंह तिंगस भी करम नम्है करम लिखचका रई, नम्है मइय्याँ करम ही, करम लिखचका रई। नम्है धर्म जो है, सेवा नम्है धर्म हके, नाम सेवा नन्दत, करम नम्है पूजा हवे, और शांति से उज्जल दतना, ईद नम्है जो है, समाज ही उर्मी, ई वातावरण हके, शांति से उज्जना। लेकिन नाम जो है कभी-कभी भटकारदत कादत, इसलिए भटकारना मल चाहिए। हर चीज ही मर्यादा मनी, मर्यादा उइना चाहिए, कोहारिन कोहा मन्ना चाहिए, सन्नीरिन सन्नी मन्ना चाहिए, भाईरिन भाई मन्ना चाहिए, आयोरिन आयो मन्ना चाहिए, बाबारिन बाबा मन्ना चाहिए, ओर्मारिन समान रूप से मन्ना चाहिए। पहले पुरखर समान रूप से मना लियर। अक्कु गा तंग्यो तम्मन हूँ झगड़ा ननादत, भाई नू झगड़ा मना ली, भौजी नू झगड़ा मना ली, ऐसे मल मन्ना चाहिए। एन का पुरखा तन सोचदन, का आयो बाबर एकासे कष्ट सहचर, और एकासे इतना समय बिताबाचर, अदिन सोचदन के एन बअदन के आलर एन्देरगे एन्ने नशा जो है, नशा आलारिन बिगड़ाचा लगी, नशा नाम जो ननालदत ना, एना आवश्यक जो नशा जो ननालदत, इतना मा समाज दिन बिगड़ा लगी, और इन्ना नम्है खद्द खर्रा नन्नर गुसन काला नन्नर नाम रोका पोल्ला दे, क्योंकि नम्है नू ताकत मल्ला, इसलिए ताकत मल्ला कि नम्है नू एकता मलकी, इन्ना हर समाज नू नम्है जीता अड़सा कालनर। बड़ा अफसोस लग्गी, कभी-कभी ऐसा लग्गी कि साला जिंदगी बेकार हके, लेकिन ऐसा मल सोचना चाहिए, एकता मन्ना चाहिए, नमा संगठन बनना चाहिए। सब धरती माता ही देन हके, धरती माता उर्मी ची, धरती माता नमा गे अम्म चिआ लगी, नाम धरती माता नू, धरती माता नू नाम नलना सिखरकत, गाना बजाना सिखरकत, धरती माता नू उज्जना बिज्जना सिखरकत, आयो बाबा ही सेवा नना गे धरती माता दिम तिंकी रई। सब त्योहार, परब त्योहार जो धरती माँ दिम तिंकी रई। पेड़ पौधा नम्है साथी हके। पेड़ पौधा अगर ना रओ तो नाम ई धरती नू उज्जा पोल्लोत। तो सब कुछ नम्है दिम हवे। इसलिए नाम भगवान सिन आयो बाबा ने याद नन्ते रअदत, याद नन्ते रहना चाहिए। बड़े कोहारिन कोहा मन्ना चाहिए, सन्नीरिन सन्नी मन्ना चाहिए। नमा विश्वास आला तकदत, उर्मी ती, उर्मी धन ती नाम धनी रअदत, मन ती हूँ धनी रअदत, शरीर ती हूँ धनी रअदत, लेकिन नाम जो है पीछे हटदत, पीछे मल हटना चाहिए। अरे भैया, नाम धौलागिरी पर्वत ता खज्जा के धरती बंचकी रई, शरीर बंचकी रई, पीछे कभी मल हटना चाहिए, अपने ती कमजोर मल समझारना चाहिए, आगे बढ़ना चाहिए, लेकिन नाम आगे मल बढ़ के पीछे चलदत। तो इन्दम बाते हुए, चलो ना, एन ज्यादा मल बओन, बअना भी समझदार ओर्मर रअदर। ये जो है कर्मा जो अभी जो मनालदत, पहले ता नम्है पुरखर कितना कष्ट सहचर, बेगारी काला लियर बाहरी, कमाबआ गे काला लियर कुछ नमन अंग्रेज आलर हूँ कुछ सताबआ लगियर, अदी चलते हूँ कुछ परेशानी मना लिया, तरह तरह ही परेशानी रहचा, कोई अदी गिनती मल्ला। तो जब आर उरखा काल 3-4 महीना काला लियर बाहरी, कमाबआ की ही दसई नू बरआ लियर, एकादशी कर्मा छुटरा काला लिया खन बरआ की खन दसई कर्मा गड़आ लियर, आ करम दिम हके इदिन बूढ़ा कर्मा बअनर। और ई कर्मा ना मनती, नम्है असली करम गा एकादशी हके, लेकिन भाई समय अनुसार करम मंदत पूरा महीना भर तो कुआर नू। तो इन्दम बाते हुए एन अपन वाड़िन विराम ननालदन।